बोलिए सिद्ध श्री नखत बना की। खींवल मात ने मैं निवण करूं सुबह शाम। सोलंकियां रो कुल तारणी माँ। हे मैया म्हारी राखो वंश री लाज। शैलसुतानं वेदपुराणम्। माँ ध्यान धर्या दुख को हरती हो। जग भगता में भीड़ पड़े माँ, अष्टभुजा बल से भरती हो माँ। अरे एक रे आई जावो, हे खींवल माता आंगणिया। हो एक रे आई जावो। अरे खींवल माता आंगणिया। हे घणी रे करां मनवार, हे पधारो म्हारे आंगणिया। अरे घणी रे करां मनवार, हे खींवल पधारो आंगणिया। अरे भीनमाल में वो, अरे खींवल थारो देवरो। अरे भीनमाल में ये खींवल माता देवरो थारा। अरे भगत करे जय जयकार, पधारो म्हारे आंगणिया माँ। अने सेवक करे अरदास, खींवल पधारो आंगणिया। अरे एक रे आई जावो, खींवल माता आंगणिया। ओ, कर आई जावां। मिठीमल माता अंगणिया थारा, हरे भगत करे जय जयकार, मिठीमल पधारो आंगणिया। हरी भगत जोवे ऊभा बाट, पधारो हरे आंगणिया। ये भाइयों। अरे हीरा पन्ना री सेवकिया लाया चूंदड़ी रे माँ। अरे हीरा पन्ना री रे सेवकिया लाया चूंदड़ी तो। अरे ओढ़ो रे खीमल माँ, पधारो म्हारे आंगणिया। अरे ओढ़ो खीमल माँ, पधारो म्हारे आंगणिया। ओ, अरे एक रे आई जावां खीमल माता आंगणिया। अरे एक रे आई जावां, हे खीमल माता आंगणिया थारा। अरे भगत जोवे ऊभा बाट, पधारो म्हारे आंगणिया थारा। अरे सेवकिया करे अरदास, पधारो मैया देवळिया। ये भाइयों। जोवो पीवल माता आंगणिया। थारी घणा रे करां मनवार, पधारो देवी देवलिया थारा। अरे भगत जोवे बाट, पधारो म्हारे आंगणिया। ये भाई जो। अरे कुळ सोलंक्या रो पीवल माता तारजो। अरे कुळ सोलंक्या रो पीवल माता तारजो रे साधो। अरे राखो रे वंश री राख, हे पधारो म्हारे आंगणिया। थारा सेवक करे अरदास, पधारो देवी देवरिया। अरे एकर आई जोवो पीवल रे माता आंगणिया। ओ एकर आई जोवो पीवल रे माता आंगणिया थारा। अरे भगत जोवे ऊभा बाट, पधारो देवी देवरिया। अरे सेवक जोवे थारी बाट, पधारो मारी आंगणिया। ये भाइयों। अरे शरण पड़्या री लजिया रे राखो पीवल मात जी। अरे शरण पड़्या री लाज राखजो रे पीवल मात जी रे थारा। अरे संपत करे गुणगान, पधारो देवी देवरिया। अरे संपत करे गुणगान, पधारो मैया आंगणिया। अरे एकर मैया एकर आई जावो पीवल रे माता रे आंगणिया। हरी घणी रे करां मनवार, पधारो देवी देवरिया थारा। अरे टाबरिया करे वो पुकार, पधारो देवी आंगणिया थारा। अरे सेवक करे अरदास, पधारो देवी देवरिया, पधारो देवी देवरिया, पधारो देवी देवरिया। बोलो खीमल मात की, बोलो भीनमाल धाम की। शक्तियां घणी हुई, लेकिन शक्ति एक ही हुई। शक्तियां रा नाम है जो अनेक होया। माँ दुर्गा भवानी अष्टभुजा धारण कर पणी अवतार लियो सिंह री सवारी। बाकी रा घोड़े माथे, कोई ऊंट माथे है, और शनि भगवान जैड़ा महेश रे ऊपर है। लेकिन माँ दुर्गा अष्टभुजा धारण कर अवतार लियो, बिण टेम रे मांयने सिंह री सवारी करी है। और सिंह री सवारी रूप दुर्गा रो रूप है। और दुर्गा रे रूप रे मांयने शक्तियां अलग-अलग अवतार लेवड़ो है। जठे जठे राजा महाराजा रे मांयने विपता आई, बिण टेम रे मांयने माँ शक्ति अवतार ले पणा और भक्तों ने तारिया। जद आज अपण हिंदू संस्कृति रे मांयने अलग-अलग कुलदेवी है। कोई आशापुरा माता ने माने, कोई बाण माता ने माने, और कोई नागाणा राय ने माने, कोई भादरी देवी ने माने, कोई चामुंडा माता ने माने, कोई तनोट राय ने माने। लेकिन देवी एक है, देवी का नाम है जो अनेक है। बाकी कुल री माँ ने याद राखणी जरूरी है। देवी विराजमान हो जावे तो 33 कोटि रा देवी देवता विराजमान हो जावे। बोलिए खीमल मात की जय हो।